नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन ला लेके आ गे हूँ एक बार फिर पंडरिया में। आज हे 18 दिसंबर, गुरु घासी बाबा के जन्मदिन। सबो सतनाम भाई मन निकाले हे शोभा यात्रा, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, बहुत जबरदस्त सजाए गे हे। तो चला संगवारी हो, हम डीजे के बात करथन त आ जाथन सीधा पैंथर ऑडियो के तरफ। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, 12 बजे के शानदार सेटअप बांधे हवय पैंथर ऑडियो ह, अउ 10 पेटी सारफी बंधाए हवय। एमा बहुत सारा सामान बंधाए संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत खतरनाक लुक हवय एखर। पहली बार संगवारी हो पंडरिया म अइसन सेटअप देखे ला मिले हे, वो भी पैंथर ऑडियो के। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत खतरनाक लुक हवय, जबरदस्त हवय। अउ आप मन कइसे लगथे कमेंट म जरूर बताओ। हमन पैंथर ऑडियो के सेटअप के डिजाइनिंग के बात करथन त हमर फेमस एडिटर संदीप भाई ह एखर एडिटिंग ला करे हवय। अउ आप मन देख सकत हो, पूरा डिजाइनिंग बहुत तगड़ा बने हवय, बहुत जबरदस्त लुक हे भाई सेटअप के। अउ आप मन देख सकत हो, बहुत सारा लाइट एमन लगे हवय। संगवारी हो, आप मन देख सकत हो, पब्लिक मन के पूरा भीड़ लग गे सेटअप ला देखे बर अउ नाचे बर। अउ आप मन देख सकत हो, बहुत तगड़ा परफॉर्मेंस हवय पैंथर ऑडियो के। अउ आप मन देख सकत हो, पब्लिक मन कइसे झूमत हे। त आवा आप मन ला भी झुमवाथन थोड़ा से। डिस्टेंस ले लें, क्योंकि उससे क्या है, किसी भी प्रकार की किसी को भी कोई नुकसान ना हो, ना ही डीजे को, ना ही आपको, क्योंकि सामने थोड़ा सा जब पैंथर ऑडियो के पूरा लाइट बरथे भाई, एलईडी म जब आँखी जुगुम जुगुम करथे, तो ओ भाई क्या बात है, बहुत सुघर लगथे। पब्लिक मन के साथ साथ भाई ऑपरेटर भाई मन भी डांस करे लगथे। चला आवा आप मन ला देखात मैं, ऑपरेटर भाई मन भी डांस करत। आप मन एलईडी म देख सकत हो, ऊपर में आँखी बरत हे अउ नीचे में बाबा जी के फोटो एलईडी म लगे हवय। अउ आप मन देख सकत हो, बहुत शानदार लगत हे संगवारी हो बाबा जी। प्रेम से बोलिए गुरु घासीदास की जय। तो चला संगवारी हो, आप मन ला मैं झुमवात हूँ थोड़ा से गुरु घासी बाबा के धुन म। पैंथर ऑडियो ह हर बार कुछ नवा दिखाथे आप मन ला सेटअप म। अउ ये बार भी आप मन देख सकत हो, बहुत खतरनाक ढंग के लुक हवय सेटअप के। पैंथर ऑडियो के ऑपरेटर के हमन बात करथन त एनआरजे भिलाई से आए हवय भैया, जो कि शानदार प्रस्तुति देवत हे, पब्लिक मन ला नचावत हे अपन गाना के धुन म। अउ साथ म हवय क्राउन्ड किंग मैगी, संजीव भाई अउ विजय राहुल। अउ सेटअप के डिजाइनिंग ला हमर फेमस एडिटर संदीप भाई ह करे हवय। अउ आप मन देख सकत हो, भाई मन के ऑपरेटिंग करे के तरीका कुछ अलगे हवय, बजात हवय अउ साथ म नाचत घलो हे अउ सब ला नचावत घलो हवय। पैंथर ऑडियो कोई मॉन्स्टर ले कम नहीं, आप मन देख सकत हो आँखी ला कइसे बरत हवय। ओ भाई, बहुत खतरनाक दिखत हे। आप मन देख सकत हो पैंथर ऑडियो के जलवा, पूरा पंडरिया म धूम मचा दे संगवारी हो। फिर ए बार पैंथर ऑडियो ला देखना हे त पंडरिया सिटी म आहा। त संगवारी हो, आप मन तो देख डरा पैंथर ऑडियो के फुल जलवा। संगवारी हो, पूरा गांधी चौक म भीड़ के मारे चक्का जाम हो गे। आप मन देख सकत हो, ट्रक भी रुक गे, सब गाड़ी घोड़ा मन आना जाना बंद हो गे। पैंथर ऑडियो के जलवा बहुत शानदार हवय संगवारी हो, बहुत खतरनाक हवय। अउ नचैया मन के तो वाह वाह हे भाई, जेला देखबे तेला पैंथर ऑडियो के ही नाम लेवत हे। अब का बताओं संगवारी हो मैं, सब पैंथर ऑडियो के पब्लिक ही बताही संगवारी हो आप मन ला। ये रही संगवारी हो हमर पंडरिया के सतनाम शोभा यात्रा के पैंथर ऑडियो के तरफ से शानदार प्रस्तुति। त संगवारी हो, यदि आप मन मोर यूट्यूब चैनल आनंद ब्लॉग्स 11 म नया होहा त सब्सक्राइब कर संगवारी हो। अब देवा मोला इजाजत, मैं मिलथव अब नवा सेटअप के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।